मोरे सा ना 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 मोहन। पर वीणा बजावत हरि गुण गावे केशव। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबारे मा गा मोर भाई। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबारे मा गा मोर भाई। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे छत्तीसगढ़ के उभरती हुई पंडवानी गायिका बेबी टीना साहू, जोन हा अभी बहुत कम उम्र में जो है, अतेक जो है हमर छत्तीसगढ़ के जो है परंपरा संस्कृति ला जो है आगे बढ़ाए के जो है बूता करत हे। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन बेबी टीना साहू यानी कि टिकेश्वरी साहू जी से। तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार हे। जय जोहार, आप सब झन ला भी जय जोहार। जी, बहुत कम उम्र में ये सब क्षेत्र से जुड़े हुए हो। पंडवानी के विधा ला जो है हमर छत्तीसगढ़ के जो है पुराना जो है धरोहर हरे, कैसे टाइप के पंडवानी गाए बर सीखे हो, कौन सिखाइस हे, कतेक बछर के रहे हो तब ये सब कलाकारी क्षेत्र में आए हो? मोला मतलब कि पंडवानी सिखाइस हे मोर पापा मन ह, माँ पापा, अउ मैं ह तीसरी से करत हूँ 2017 से। तब मम्मी पापा के नाम? विनोद साहू, गोदावरी साहू। अच्छा, तीसरी कक्षा से ये कलाकारी के क्षेत्र से जुड़े हुए हो, तो पहली पंडवानी से जुड़े हो कि पहली छत्तीसगढ़ी गीत गात रहे हो? कैसे टाइप के, पूरा अच्छा से बताओ ना। पहली हमन छत्तीसगढ़ी गाना गात रहेन, मतलब एल्बम भी निकाले हन 25 ठो। मतलब कि अब पंडवानी करथन। अच्छा, पहली जो है गाना निकाले रहो छत्तीसगढ़ी एल्बम, मतलब 25 ठन एल्बम जो निकाले रहो, तो ये जो है 2000 कब से निकाले है, 17 से? हाँ। अच्छा, ठीक ठीक। तो जैसे एल्बम आप मन ह निकाले हो, तो कैसे टाइप के जो है गाना गाते हो, ऐसे करके कैसे जो है मन में ख्याल आए रहिस हे, कौन बताइस हे? पापा बताइस हे, मतलब पापा मन सिखाइस हे अउ वही बताइस हे गाना उना के बारे। अच्छा, तो पहली गाना कौन से गाए रहो? सावन के घनघोर बादर। अच्छा, हमर दर्शक मन ला सुनाते हो कहत रहो वो गाना ला। हाँ। दो लाइन। सावन के घनघोरे बादर म सुरता आथे तोर, सावन के घनघोरे बादर म सुरता आथे तोर, मोरे मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोरे मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर। सावन के घनघोरे बादर म सुरता आथे तोर, सावन के घनघोरे बादर म सुरता आथे तोर, मोरे मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोरे मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, राजा मयारू मोर, राजा मयारू मोर। वाह, बहुत सुघर टीना, एकदम गुरतुर आवाज है तोर, बहुत मधुर आवाज है। तो ये जो गीत रहिस हे, तेन पहली गीत रहिस हे जब शुरुआत करेस त, है नी? हाँ। अच्छा, ओकर बाद जो है लगातार आप मन छत्तीसगढ़ी गीत गाए के, आप मन लगभग 25 ठन गाए हो कहत हो। पंडवानी से कब से जुड़े हो त? अभी नवरात्रि में। 2021 के? हाँ। अच्छा, तो पंडवानी फिर गाते हो करके कैसे मन में ख्याल आइस, कोन ला देखे हो तब पंडवानी गाए के मन होइस हे? मतलब कि हमन ला तो नाचा खोले के रहिस हे। त पापा एक दिन बैठ के देखिस हे, मतलब पंडवानी ला, तो वही बोलिस, मतलब कि लिख बोलिस, त मैं लिखे हूँ, लिखे हूँ तहान, मतलब कि तीजन बाई के हरे पंडवानी ह, ओखरे ला करत हवन, ओखरे माध्यम में चलत हन। अच्छा, तो पंडवानी कौन कौन से जो है आप मन ह करथव कथा? अभी कीचक वध करथन, मतलब विराट पर्व के, अउ गीता उपदेश। गीता उपदेश। तो अभी कौन से क्लास में पढ़ाई करथव? अभी नाइन्थ में हूँ, नौवीं। नौवीं में ना? अउ संगीत के कुछ शिक्षा लेथव? हाँ, अभी गायन के कोर्स करत हूँ। अच्छा, कौन से सेमेस्टर में हो, कहाँ से पढ़ाई करत हो? अभी मैं खैरागढ़ में पढ़त हवं। हाँ, अउ मतलब संगीत संकाय में हूँ, गायन के कोर्स करत हूँ। गायन के कोर्स करत हो, अच्छा। गायन के कोर्स से आप मन ह लगातार जो है संगीत महाविद्यालय से भी करत हो, बतात हो। जैसे आप मन ह वहाँ पढ़ाई करथो, आप मन ह विश्वविद्यालय में खैरागढ़ के, कैसे टाइप के पढ़ाई होथे, कैसे सिखाथे सब गायन के विधा ला, थोड़ा सा बतातेव हमर दर्शक मन ला। हाँ, मतलब कि वहाँ मतलब संगीत करथे, मतलब पहली सरगम सिखाथे, मतलब कि जैसे कि पहली क्लास में जाबे त अनारम ऐसे टाइप से पढ़ाथे, वैसने वहाँ भी सरगम सिखाथे। अच्छा, तो क्लास के बजे से के बजे तक होथे वहाँ? 5 से 6। 5 से 6 ना? अच्छा, अउ माँ पापा जी मन का करथे आपके? ओमन अभी कृषि करथे। कृषि कार्य करथे ना? पापा झांकी में भी जाथे, मतलब कि 15 फीट के राक्षस बनथे। अच्छा, पापा घलो कलाकार हे मतलब? हाँ। ठीक, ठीक, ठीक है। तो आप मन के पंडवानी के जो है प्रस्तुति आप मन अभी कतेकन दे चुके हो अभी तक से, अउ कहाँ कहाँ प्रस्तुति होए हे? अभी छह ठो देन पंडवानी ला, अभी पास पास के गांव में। अच्छा, आसपास अपन क्षेत्र में ना? हाँ। ठीक, ठीक। तो पंडवानी के एकाध ठन हमर दर्शक मन ला झलक दिखातेव? हाँ। जी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सा ना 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 मोहन, पर वीणा बजावत हरि गुण गावे केशव। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबारे मा गा मोर भाई। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबारे मा गा मोर भाई। हमू मन कीचक सौ भाई हन, पर के नारी ला घर में घुसाथन त कोनो देखही कीचक मन, तुहू खिसिया पड़ही, कइसे दूसर के नारी ला घर में घुसाथे। त तो घर में नहीं हो सके तो पाठशाला में आ जा। वाह, पाठशाला अउ मोर घर में का फरक हे? या तोला मालूम नहीं हे? तोरे घर हावे दुरिहा ए राजा, तोरे घर हावे दुरिहा ए भाई। तैं हा पाठशाला में ए राजा, अरे कीचक आबे भाई। बोली वृंदावन बिहारी लाल की जय। कैसे टाइप के सब मन याद हो जाथे आप मन ला? थोड़ा थोड़ा करथंव, मतलब कि देख देख के। पहले एक घाव देख लूँ, ओकर बाद मन में करथंव। अच्छा, तो कतेक दिन भर में आप मन ह ये संगीत के जो है कतेक प्रैक्टिस करथव? दिन में 2-3 घंटा सुबह और शाम को भी 2 घंटा। अच्छा, ठीक, ठीक है। तो काफ़ी जो है, जैसे आप मन पंडवानी करथव तो पहले कोन ला देखव टीवी में, कोन गाय तेला ज़्यादा देखव? टीवी में, अभी तो टीवी में मैं नहीं देखे हूँ, फिर तीजन बाई के ल करथंव। सबसे पहले मैं हा एक ल करे हूँ, मंच में गए हूँ त दुर्गा साहू निनवा के। ओकर बाद देख, ओ बताइस मतलब कि ऐसे ऐसे गाना, ऐसे बस, मतलब कि ओकर से थोक बहुत सीख मिलिस हे। अउ मैं हा तीजन बाई के ल करथंव पंडवानी ला। अच्छा, ठीक, ठीक। आप मन बहुत कम उम्र में जो है हमारा पारंपरिक, हमारे संस्कृति से जुड़े हुए हो, तो एखर जो है यदि हमन बात करन, आप संस्कृति जो है ये हमर धरोहर है छत्तीसगढ़ के, कैसे लगथे ये सब ये गाथव तो आप मन ह? मोला तो बहुत अच्छा लगथे, मतलब गाथंव त अउ सब ला देखथंव त वह खुशी होथे। बढ़िया सुघर जो है पारंपरिक वेशभूषा में नजर आत हो, तो ये सब पहिने हो तेला का का कथे तेला जानथव नहीं? हाँ। का का कथे बताओ एकाध ठन ला। मतलब कि ए भुजा में पहिने के ला ऐंठी कहिथे, अउ माला के ला तो, एला तो गुमटी माला कहिथे, अउ माला भी कथे, जी। अउ एक करधन पहिनथे ना। हाँ, अउ सांटी भी पहिनथंव। जी, जी, सांटी घलो पहिनथव ना। अच्छा, तो जैसे अभी आप मन के लगभग 25 ठो जो एल्बम आहे कहात हो, तो में कौन कौन से प्रकार के आप मन के ज़्यादातर गीत हे? अभी तो दो बहुत सारा हे। सावन के घनघोर बादर, अउ होई रे माटी के मांदर, अउ मोला घूमत फिरत देखत हवे साजा के बाजार में। हाँ। अच्छा। अउ बहुत सारा हे। जी, एकाध ठन अउ हमर दर्शक मन ला सुनातेव? हाँ। होई रे, होई रे माटी के मांदर ना, धिड़कथे ताल रे माटी के मांदर ना, धिड़कथे ताल रे माटी के मांदर ना। होई रे, होई रे माटी के मांदर ना, धिड़कथे ताल रे माटी के मांदर ना, धिड़कथे ताल रे माटी के मांदर ना, धिड़कथे ताल रे माटी के मांदर ना। क्या बात है, बहुत सुघर। तो सब ये गाना मन आहे आप मन के, तो कौन से चैनल में आथे गाना मन, सब गाना आपके? स्वरांजलि स्टूडियो से बने हे, वही चैनल में आथे। अच्छा, स्वरांजलि स्टूडियो से बने, मतलब टीसी म्यूजिक में? हाँ। टीसी म्यूजिक में ना? तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, टीना साहू जो है बहुत कम उमर में जो है बढ़िया बढ़िया जो है सुघर छत्तीसगढ़ी गीत गाथे अउ सुघर इखर मन के जो है पंडवानी के घलो के जो है प्रस्तुति हमन ला देखे बर मिलथे। तो इखर मन के जितना भी जैसे नवा नवा गीत हो चाहे पुराना गीत हो, आप मन ह यूट्यूब में जो है सुन सकत हो। बेबी टीना साहू सीजी सॉन्ग, बेबी टीना साहू पंडवानी करके सर्च मारहू तो बिल्कुल आप मन ला सुने बर मिलही संगवारी हो। और हमन अउ गोठ बात करथन। अभी आप मन के वर्तमान में कहाँ रहना होथे, कहाँ के रहइया हरो, कौन जिला, एला बताओ। अभी मैं साजा मुसवाडीह में रहिथंव अउ बेमेतरा जिला हरय अउ पोस्ट बड़गड़ा। पोस्ट बड़गड़ा ना? अउ तहसील साजा हरय अउ पास में है। जी, जी। तो अभी अपन गायन के अलावा अउ का करथव? गायन के अलावा अभी तो पंडवानी करथंव अउ अभी सीखे उखे नहीं हंव, मतलब कि हारमोनियम ऐसे टाइप, पर सीखहूँ। अच्छा, सीखे का मन है? हाँ, हारमोनियम। जी, जी। तो आप मन के सब, ये सब गाना और पंडवानी करत है, आप मन के गाँव वाला मन देखथे, तो ओमन का कहिथे गाँव वाला मन ह? गाँव वाला मन तो ठीक है करके बोलथे, अउ थोड़ा सा मेहनत करबे बोलथे। अच्छा, मेहनत करना है। हाँ। तभी बिल्कुल आप मेहनत करहू, तभी जो है आगू बढ़हू और अपन गाँव के अउ हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करहू आप मन ह। अभी आप मन के जैसे अभी पढ़ाई करत हो, अभी ओकर साथ साथ ये संगीत के जो है क्षेत्र से जो आप मन जुड़े हुए हो, आने वाला समय में आप मन के अउ बहुत सारा हमन ला गीत सुने बर मिलही? हाँ। जी, तो आप मन के जैसे गीत निकले तेला कौन ह लिखथे ज्यादातर? मतलब कि पापा वो जोड़थे, मतलब कि वो पढ़े उढ़े नहीं है, वो ह मुँह में बोलथे, ओला मैं लिखथंव, ओकर बाद फेर वर करके ओला गाथंव, सीखथंव घर में। अच्छा, टीना, पंडवानी कार्यक्रम करे बर जाथव तो कौन कौन साथी रथे आप मन के संग में, ओखर मन के बारे में बताते हो? अभी तो, अभी मतलब कि नया नया हरे पूरा ह, अउ बेंजो बजाथे वो सरवन साहू हरे, यानी कि मोर बाबा लगे हे, अउ इहें के हरे मुसवाडीह के, अउ तबला बजाथे तेन गैंद राम तबला, मतलब कि गैंद राम साहू हरे, वो हमू भट्ठा में रहिथे। अच्छा। तो टोटल के झन रथो? छह झन। छह झन रथो ना? टीना, एक आध ठन आप मन अउ कोई छत्तीसगढ़ी पारंपरिक जो गीत आप मन ला याद होही, एक आध ठन सुनाना चाहो? हाँ। मोला घूमत फिरत देखत होही साजा के बजार मा, मोला घूमत फिरत देखत होही साजा के बजार मा। आहूँ केहे मैं नइ आ सकेंव, आहूँ केहे मैं नइ आ सकेंव, सुन ले गा मोर बात ला, बात ला, बात ला। मोला घूमत फिरत देखत होही खैरागढ़ के बजार मा, मोला घूमत फिरत देखत होही रायपुर गोल बजार मा, रायपुर गोल बजार मा, खैरागढ़ के बजार मा। बहुत सुघर टीना। अभी आप मन के जो कार्यक्रम हे, कहाँ, मतलब, कैसन कैसन जो है आयोजन में जो है आप मन ह कार्यक्रम दे बर जाथो? अभी, मतलब, छट्ठी हे अउ मरनी हरनी हे अभी, हाँ, वइसने में जाथन, मरनी उरनी, छट्ठी, छेवारी हे, पितर हे। अच्छा। जी, जी। नवरात्रि हे, गणेश पक्ष हे, अउ दीपावली, ऐसे में जाथन, मतलब कि। जी, जी। जहाँ से भी जैसे बुलावा आगे, तो बिल्कुल आप मन ह जाथो। हाँ। जी, जी। ठीक, ठीक। आप मन के जैसे अभी, यदि हमन बात करन, हमर छत्तीसगढ़ में जो है बड़े-बड़े जब सब कलाकार हे और उखर मन के गीत ला भी आप मन ह सुनत होहू, तो कौन जो है कलाकार मन ला आप ज़्यादा पसंद करथो? उखर मन के गीत संगीत कैसन टाइप के छत्तीसगढ़ी गीत ज़्यादा पसंद हे? अभी ममता चंद्राकर के। अच्छा, जहाँ पढ़ाई करथो वहाँ के कुलपति भी हे? हाँ, मतलब खैरागढ़ के कुलपति हवय। है नहीं? तो बिल्कुल उखर मन के जो है आप मन ला आशीर्वाद मिलत रथे। हाँ। जी, जी। तो अभी ये तो अतेक कम उमर हे आप मन के, लेकिन पुराना जो है सब छत्तीसगढ़ी गीत मन ला सुनथव, पुराना कलाकार मन ला पसंद करथव, तो अभी हिंदी गीत सुनथव कि नहीं सुनव? सुनथव। लेकिन ज्यादा रुचि नहीं है। अच्छा, हिंदी कम, छत्तीसगढ़ी में ज्यादा रुचि है? हाँ, छत्तीसगढ़ी अच्छा लगथे। अच्छा, का के सेती छत्तीसगढ़ी अच्छा लगथे? का हमू मन छत्तीसगढ़िया वाला हन, छत्तीसगढ़िया भाखा हे, अउ मतलब चटनी भी बासी खाथन, तेकर सेती हमर छत्तीसगढ़ी के रहन सहन भी अच्छा लगथे, अउ छत्तीसगढ़ी गाना भी अच्छा लगथे। अच्छा, त तोर संग तोर संगवारी मन ह सब चीज ला देखथे, त का कथे ओमन ह? हाँ, अच्छा करथस टीना, मतलब कि सब बोलथे कि अतकी बर लइका अपन भविष्य बना डरिस, कि अपन घर के मन ला भी गारी देथे। अच्छा, वो मन गारी, संगवारी मन ह? हाँ। अच्छा, ठीक, ठीक है। तो संगवारी मन के जो है बढ़िया जो है ओखर मन के जो है सपोर्ट मिलत हे। हाँ। तो हमर मोर मितान चैनल के माध्यम से आप मन ह हमर चैनल के देखइया संगवारी मन ला का कहना चाहू? आप मन ह जो है बढ़िया जो है पारंपरिक हमर छत्तीसगढ़ी जो है विधा से जुड़े हुए हो पंडवानी के, अउ बढ़िया सुघर सुघर छत्तीसगढ़ी गीत भी गाथो, का कहना चाहू आप मन ह? मैं अतका कहत हौं कि मतलब कि हमर दाई दीदी, भाई बहिनी, काकी काका मन ह, सब झन ह, मैं ह मतलब नमन करत हौं, प्रणाम करत हौं, अउ मोर कथा ला सुनहू, देखहू, अउ लाइक करहू, अउ सब्सक्राइब करहू, अउ शेयर करहू। अतके हे। जी, तो बहुत बहुत धन्यवाद टीना, जो है बढ़िया सुघर गोठ बात करे हो आप मन ह, अउ हमर दर्शक मन ला जो है आप मन के बारे में बहुत कुछ जाने के अवसर प्राप्त होइस हे, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। हाँ, धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन ह देखे हो हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात, बहुत सुघर सुघर जो है छत्तीसगढ़ी गीत सुनइन हे टीना ह, और पंडवानी भी हमन ला देखे बर मिलिस एकर माध्यम से। तो इखर मन के कार्यक्रम यदि आप मन ला लगवाना है तो बिल्कुल आप मन ह संपर्क कर सकथो संगवारी हो, मैं आप मन ला नंबर दे दूहूँ। और कोई भी जैसे आप मन के जो है ज़रूरत होही कहीं इखर मन के कार्यक्रम ला लगाना है इसे करके, तो बिल्कुल आप मन ह फोन नंबर में जो है कॉल करके जो है सीधा संपर्क कर सकत हो। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू। और हमर छत्तीसगढ़ के जो है उभरती हुई पंडवानी गायिका, जेन बहुत कम उम्र में हमर छत्तीसगढ़ के परंपरा और संस्कृति ला आगू बढ़ाए बर जो है मन ह प्रयास करत हे, उखर हमन ला बिल्कुल सपोर्ट करना है संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला जो है बढ़ाना है, तो हमन ला अइसन कलाकार मन ला बिल्कुल प्रोत्साहन करे बर पड़ही। और तो हमर ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस, जरूर बताहू। और अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।